सुख है नहीं, कर देख लो विचारा। अरे। भजन किया नर तर गया, बाकी डूब गया मझ धारा। तो किणे भजन करियो? अरे। के धन धन ध्रुव प्रहलाद ने, पिता लिया ज्योंरा लारा। लारा। अरे राम नाम छोड़्यो नहीं, वो भोग लिया कष्ट अपारा। अरे। अरे भजन जैड़ो सुख है नहीं, कर देख लो विचारा। अरे। अरे भजन किया नर तर गया, बाकी डूब गया मझ धारा। धन्य है। अरे। ध्रुव जी महाराज। खमा। भगत प्रहलाद। अरे। जकों रा दोयों रा ही बाप। हाँ। और खा पीन लारे लागा। अरे। जणो आज ही ध्रुव अटल है। खमा। टाबरों ने परणावे ने कोई हरमाली ब्राह्मण। अरे। परणाई जणो दू तारी बताए। खमा। दिन रो ब्याव है तो दू तारी दिए। अरे। थारो तो रात रो दिए। हाँ। लेकिन ध्रुव जी महाराज री शाखा लागे। अरे। कि ध्रुव जी अटल है। खमा। अगर इण संवरी में थे फेरा लो। अरे। ने अग्नि री साक्षी में। अरे। मेहमानों री, भाई सैणों री उपस्थिति में। अरे। अगर इण बंधन में बंधो हो। खमा। तो ने ध्रुव अटल है ज्यों इण बंधन में थाने अटल रहणो है। आज ही ध्रुव जी महाराज री शाखा लागे। अरे। और भगत प्रहलाद। खमा। जको ने मारने वास्ते। अरे। एक नहीं, दो नहीं, 10 नहीं, 20 नहीं, 50 नहीं। अरे। 52 तरह रा उपाय करिया। खमा। लेकिन वोरो बाल ही बांको वियो नी। जिसको राखे साइयां, मार सके नी कोई। अरे बाल बांका कर सके नी, भले करोड़ बैरी क्यों नी होय। होय। और जिण टाइम लास्ट में खंभो तपायो। अरे। भगत प्रहलाद ने कह्यो कि हमें बता थारो भगवान। हाँ। भगत प्रहलाद कहे रे, हमके तो मौत निश्चित है। पक्की है। अरे। पण हिंदूर की कीड़ियों है। खमा। बालोड़ की। अरे। वो कीड़ियों रो नाल हालतो देखियो उण आग रे खंभे माथे। अरे। हाँ, नहीं, अटूट विश्वास हुयो। खमा। भगत प्रहलाद कहे रे, कीड़ियों नी मरे तो आपे नी मरो। जान उण खंभे रे ज्यों ही बाथ भरी। अरे। और वो खंभो फाटो। खमा। खंभो फाटो ज्यों भगवान वो प्रकट होया। अरे। नरसिंह रूप धारण कियो। खमा। वो अलबेलो रूप देखियो नी। अरे। ते जणो हिरण्यकश्यप तो 9 2 11 ने 11 थिया 33। भगवान दौड़िया। अरे। लारूं पकड़ी साल। खमा। लियो अधर। अरे। हलगट रे माथे। अरे। हूरजी री पाटी आधी मों न आधी बारे। बारे। के रात है के दिन? अरे। के नहीं रात नहीं दिन। दिन। मों है के बारे? अरे। के नहीं मों नहीं बारे। ऊपर है के नीचे? अरे। के नहीं ऊपर नहीं नीचे। तो के मैं मिनख हूँ पशु? अरे। के नहीं मिनख नहीं पशु। नर और सिंह री देह धारण करी। अरे। डोकरे नख बधारिया। खमा। अस्त्र है के शस्त्र? अरे। नहीं कोई अस्त्र, नहीं कोई शस्त्र। शस्त्र है। तो ही वो कहण लागो कि बापजी मने 365 दिन। अरे। एड़ो महादेव कनूं मैं वरदान प्राप्त कियो है। खमा। कि 365 दिन में कदी मारी मौत वही कोनी। लिखी ही नहीं। अरे। जणो भगवान अधिक मासो बणायो। खमा। जिने पे तेरोड़ी को। अरे। पुरुषोत्तम मास को। खमा। ए कुछ है, 9.5 दिन परा बड़ा। अरे। आन उण पापी रो काटियो। पापो काटियो। अरे। जणो के धन धन ध्रुव प्रहलाद ने, पिता लिया ज्योंरा लारा। लारा। राम नाम छोड़्यो नहीं, वो भोग लिया कष्ट अपारा। अरे। अरे भजन जैड़ो सुख है नहीं, कर देख लो विचारा। अरे। भजन किया नर तर गया, बाकी डूब गया मझ धारा। धारा। अरे। तो कि बड़े। खमा। जणो कहवे। अरे। राजा ज्योंरी पटराणियों, मीरो रूपो ने तारा। तारा। अरे राजा ज्योंरी पटराणियों, मीरो रूपो ने तारा। अरे। अरे नाम ले निर्भय भई, एड़ा नाम है प्यारा। प्यारा। भजन जैड़ो सुख है नहीं, कर देख लो विचारा। भागम दौड़ री जिंदगी है। अरे। 6 मिनट ही अगर जागण होण ने टाइम नहीं है। खमा। तो सुखदेव मुनि जी महाराज के आंख झपकती रे ऑटोमेटिक। हाँ, पलक। एक पलक झपके इतरी हासी सत्संग कर ले जे भवसागर बेड़ी पार हो जाए। तपस्या वर्ष हजार की, सत्संग की पल एक। अरे। और तोई बराबर नहीं तुले, सुख दे किया विवेक। हे घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। बाग। हर घर में जागण नी वे। नी वे सके। अरे। और हर घर रे धके गेट माथे हाथी बांधियोड़ा कोनी। अरे। गाड़ियों खड़ी कर सको। अरे। कोई स्कॉर्पियो जैड़ी, फॉर्च्यूनर जैड़ी, पेजेरो जैड़ी, कोई BMW जैड़ी। अरे। लेकिन घर घर हाथी बांधियोड़ा है कोनी। और सूरवीरों रा। अरे। और सिंहों रा टोळा नी वे। अरे। टोळा तो वे होंडों रा, का ऊंटों रा, का बळदों रा, का गाडरों रा, बीजो सूरवीरों रा, सिंहों रा टोळा वे नी। वे नी। और महापुरुष लिख्यो है। अरे। कि हर जगह चंदन नो बगीचो है नी। वे नहीं। घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज, और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। तो सत्संग में जा। अरे। और राजा राम जी महाराज के सत री संगत में जाणा। अरे। अने भक्ति रे मोय जीव लगाणा। लगाणा। अरे मन मार दे पहला, जन्म सफल जदे वेला। क्योंकि तीन कृपा हुवे। अरे। जदे आप जागण में बैठन हुण सको, अन्यथा आप जागण हुण नी सको। आत्मा। अरे। महात्मा खमा। और परमात्मा। अरे। ये तीन कृपाओं हाथे बणे। हाँ। जदे आप जागण में बैठ जागण हुण सको। और जिके मिनख रे घणा पाप सड़ियोड़ा है। अरे। वो कदी जागण हुण नी सके। परो जाई जागण में तो उणरा पाप उणने जागण में बेवा को दे, उणने बूकियो पकड़न ठरड़न ले जाई 3.5 किलोमीटर। हाँ, आगो। ऊभो रेवा नी। हाँ। क्योंकि मध वे अमृत के समाना, श्रवण खावे तज दे प्राणा। अरे। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। हेत इतो मीठो वे। अरे। पण हेत कुत्ते ने सटायो वे नी। हाँ। जण बेटी बंदूक री गोली भाई। अरे। पट मरणो पड़ी। खमा। अने माखियों राजी वे काणू? गंदगी हूँ। जठे गंदगी ज्यादा होई, उठे माखियों घणी होई। हाँ। पण घी रे नेड़ी जाई माखी। अरे। अने घी री सुगंध आवते ही माखी रा पोंखड़ा काम करणो बंद कर दे। अरे। बेटी हैंग हो जाई। हाँ। अने भवलोटी खान पड़ी घी रे मों पड़ती जोणे हा निकली उड़ो। अरे। माखी रे लिए घी है वो जहर है। जहर है। जहाँ कथा होती हर की, वहाँ सुरत रहवे नी नर की। खमा। अन का हुए अन का बातों करे घर की। घर की। अरे करण लगे कुछ लोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। कबीर साहब तो लिखियो। अरे। कठे नाच कूद मंडियोड़ो वे। हाँ, खेल तमाशो। तमाशो। हाँ। तो उठे तो है ऊभा ऊभा देख ले। अरे। बेवा री जगह नी होई तो। हाँ, भीड़ घणी वे। अरे जहाँ अप्सरा गण का गावे, वहां जाए सारी रैन गमावे। अरे। अरे कहे कबीर भाग से पावे, सत्संग भाग सहयोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। तो राजाराम जी महाराज के पहला इण मन माथे कंट्रोल कर दे। हाँ। और पढ़िया लिखिया जको ने पूछो, गिनीज बुक में रिकॉर्ड है। अरे। मन रे जितनी संसार में किनी स्पीड है नी। मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन सोर। चोर। अरे मन के मते नी हालणो, पलक पलक मन और। मैं जोण्यो मन मर गया, बळ जळ हुआ भभूत। अरे। अरे मन कुत्ता आगे खड़ा ज्यों जंगल में भूत। मन के मैं ले साड़ूं, पैरूं मोती कान। अरे। अरे साहिब रे हाथ है कतरणी, राखे ज्यूं अनुमान। अरे मन की हारी हार है, मन की जीती जीत। अरे। अरे ओ मन पहुंचावे वैकुंठ में, ओ मन ही करा दे फजीत। हैं, सगरामदास जी के मन थू म्हारी मान ले, वार वार कहूं तोय। अरे। अरे हरि भजन बिना थारो निस्तारो नहीं होय। होय। अरे निस्तारो नहीं होय, गूदड़ा खातो जावे। अरे। अरे भव सागर में सतगुरु बिना कौन छुड़ावे। खमा। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन थू म्हारी मान ले, वार वार कहूं तोय। हेमा जैड़ी लड़की पार्वती। पार्वती। और पार्वती रा पति महादेव। महादेव। हाँ। और महादेव रा लाडका बेटा गजानंद जी। गजानंद जी। और गजानंद जी रे सवारी ऊंदरे री। ऊंदरे री। अन ऊंदरे रो खाणो धान। धान। अन घटी रो ही खाणो धान। भाई घटियो बाजण ढूकी, घटी आलो तारो उग्यो, उठणो समय हो गयो। सुर के देवताओं ने। हाँ। और देवता रा पति है भगवान इंद्र। इंद्र। और इंद्र रे सवारी कहन हाँ, ऐरावत। ऐरावत हाथी। हाँ। और हाथी रो दुश्मन है कौन? शेर। शेर। शेर कद में छोटो हुवे। हाँ। हाथी कद में बड़ो हुवे। खमा। पण हथणी अगर सिंगणी बच्चे ने जन्म देती है, हाँ। जन्म लेवण वालो बच्चो है, उणने जन्म आंखों खोलते ही अगर हाथी नजर सड़ जावे, हाँ। तो शेरणी रो बच्चो जानो ने छिपक जाए। अरे। सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। तार। और जाती असर जावे नहीं राजा, तू तो लंक विचार। विचार। तो उणो दुश्मन है शेर। हाँ। और शेर रो भाईपो है हिमाड़े में रेवण वाला जीव। हाँ, एड़ा। स्याळ है, सीतरा है, भेड़िया है। हाँ। ए हो जाको ये पछे ढाणी रे, के गांव रे, के हेर रे, के नेड़ा ऊभा रे कोनी। आपरी दर माथे जाता रे। जाता रे। तो कवि रे कहणो मतलब है, उणरे घिरे जावणो टाइम हो गयो, यानी उठणो समय हो गयो। समय। सुरपति वाणी नृपता सुत बंधव, अपने घर को गमन कियो। अरे। जागो श्याम मनोहर माधव, भोम दशन रिपु। शायर सुधा सुशीतल भयो, सार तत्व ज्योति मंद भयो। अरे। और संपत्ति रिपु के रिपुवर घटे, जनो त्र्यंबा सुत को मिलन भयो। मिलन भयो। जागो श्याम मनोहर माधव, भोम दशन रिपु टेर कियो। शायर कया के समुद्र ने। अरे। सुता के बेटी ने। खमा। और समुद्र री बेटी है सीप। हाँ। और सीप रो बेटो है मोती। मोती। और मोती रात री टाइम गर्म रहे। अरे। और प्रभात वे जणो मोती ठंडो होवे। ठंडो हो जाए। हाँ। और पहला रे जमाने में, अरे, जदी घड़ियों बीजी एड़ा व्यवस्थाओं नी होती नी। हाँ। तो माताओं बहनों नथ में मोती पोयोड़ो ठंडो लागतो जणो वे उठ जावती के भाई हमें प्रभात सा होगी है। होगी। हाँ। और कवि री कल्पना है, गुरु गोरखनाथ जी महाराज लिख्यो भी है। कांई लिखियो? कि जिण टाइम हाँ। ये घड़ियों बीजी कोई ये सुविधाओं नहीं होती नी। हाँ। जदी ये महापुरुष लिखियो, सूरवीर गायों होती, होती नहीं बोंदता, और सूरज चांद दोनों ही नहीं होता, जद हीरों रा प्रकाश होता, अरे असंजुगों पहला एड़ा एलोण होता, अरे। अरे गुरु रा वचन चेला सही करने मानता। मानता। अरे महाराज। जदे चेला गुरु वचनों में हालता। हालता भाई। तो कि 4-4 महीना सतर चौमासो। अरे। 4-4 महीना सतर चौमासो, नहरा नहरा पौढता। पौढता। अरे अंग से अंग नहीं मिलावता, वांरे निजरों रा फल लागता। लागता। असंजुगों पहला एड़ा एलोण होता। अरे। अरे गुरु रा वचन चेला सही करने मानता। एड़ा सती पुरुष होता। हाँ। जणो वांरे निजरों रा फल लागता। लागता। यूं ही थोड़ी निजरों रा फल लागे। हाँ। और जके है धन बलियारी। खमा। वे एड़ा एड़ा हुआ जकों री है 21 हाथ री देह होती। अरे। लाख वर्ष री उम्र होती। खमा। सतयुग में मिनख री उम्र लाख वर्ष री। हाँ। और एक बार खेत में धान खड़ देता। हाँ। तो आप जाणो लाटण वास्ते 11 गोई जावता। अरे। 12वीं बार गायों रे वास्ते 21 बार छोड़ देता। हाँ। और ज्यों ही अरे। उम्र होती 1 लाख वर्ष री। हाँ, एक मींडी। और ज्यों ही एक है मींडी हटाई, त्रेता युग लागो। अरे। एक मींडी हटगी। हटगी। हाँ। जण उम्र रही कितनी? 10,000 वर्ष री उम्र। अरे। और 1.25 हाथ री मिनख री देह। देह। और खेतर में एक बार धान खड़ता तो हात गोई धान लाटे में लावता। लावता। आठवीं बार गऊओं रे वास्ते छोड़ देता। छोड़ देता। अरे। और जदे द्वापर युग लागो। खमा। एक मींडी और हटा दी। अरे। उम्र कितनी? 1000। 1000 वर्ष की उम्र। अरे। 9 हाथ री मिनख री देह। देह। और धान खेतर में एक बार खड़ता, तीन गोई धान लाटे में लावता। लावता। और चौथी बार गायों रे वास्ते छोड़ देता। छोड़ देता। हाँ। और ज्यों ही कलयुग लागो। अरे। एक मींडी और हटगी। हटगी। उम्र रही 100 वर्ष। 100 वर्ष की उम्र। हाँ। 3.5 हाथ री मिनख री देह। देह। और झूठ ही झूठ। हाँ। हाच तो कोई है बोले को। और एक बार झूठ बोलता नी सतयुग में, हाँ। जद मिनख री मृत्यु होती। मौत होती। एक बार झूठ बोलता मुंडे हूँ। हाँ। झूठ काया रो खेह। अरे। बाल से आल, बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। हंसिए। अरे ओछे की प्रीत, गुलाम की संगत, औघड़ घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। दूर बसिए। आगो रहणो। एक तो बेटो रीखोड़ो घणो होय। हाँ, बळोकड़ो। बळोकड़ो रीहो बळ बळ, चेहरो काळो पड़ियोड़ो रहे, चेहरे माथे कदी मुस्कान नी वे। अरे। हंसी नी वे। हाँ। अने बोली जणो कवाड़िया फाड़। कवाड़िया फाड़। हाँ। और गर्मी में 3-3 महीना शरीर रे नेड़ो बेटो पाणी को लावे। हाँ, हिनोन करे ही कोनी। हिनोन करे कोनी। हाँ। अने कने आन परो बे। अरे। अने परो को भाई साहब हिनोन को कियो नी? हाँ। बेटो के शेर हिनोन कदी करता। पड़े। अने गाम में भलो मिनख होय, हाँ। उणूं वैर राखी। अरे। और नीच आदमी होय उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वसन, दाळीदर नीच मिलान। अरे। और सज्जन वैर कुळ हीण, ए है खट नुगरे रा एलोण। डूंगरपुरी जी महाराज के रे गजब कर दिया, नुगरो रह गयो। हाँ। वो के बापजी आपरे चरणों में आयोड़ो। अरे। अने हमें हुगरो नी हूँ, हाँ। तो हुगरो कदे हूँ? पड़े। महाराज के रे अटिया कान में शब्द हुणायो। अरे। सिर ऊपर हाथ धरिया। हाँ। वो के बापजी हमें हुगरो। अरे। महाराज के हमें थू हुगरो हो गयो। तो के बापजी हमें होरा वेजो। हाँ, घर ढाणी जाऊं। महाराज के रे फोकट में गुरु करना चाहे। हाँ, हाँ, फ्री में। अठे कोई भेंट पूजा मेल। हाँ, दक्षिणा मेलो। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ, मारे कने देवा ने कईं है कोनी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। कर दो। वो के बापजी आ बंदूक है। अरे। महाराज के गिरे ही नहीं है, पापोड़ो करे। हाँ। जीव मारे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। अरे। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के आपणे वो दबूकड़ कठे? हाँ। दबीड़ बाजे बंदूक रो। अरे। के दबूकड़ री काई बात करो, एक बाबो मिलिया। हाँ। वो कनो कान में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दी। दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना। हाँ। दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। शिकारी पाछो गयो, डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया। खमा। के बापजी थोरो शब्दूड़ लो। पाछो। मने दबूकड़ दो। हाँ, पाछो। महाराज कने छेलो। हाँ। लकड़ियों थेपड़ियों मंगाई, बाई the बाळियो। खमा। अने एक कोई भगोलो भरन तेल रो उकाळणो हरू कियो। अरे। तेल आडे उकाळे बे। हाँ। वो शिकारी के बापजी ओ कहूँ है? हाँ। के ओ तेल उकळे तेल। तेल। के बापजी ओ तो मने दीहे, मारी क्यों आंखों फूटोड़ी? हाँ, हेंग दीहे। मने दीहे तेल है। हाँ। पण इनो कारो कहूँ? हाँ, बताओ। तो के थारे के कान में शब्द हुणायो तो? अरे। के बापजी मने याद है, जीमणे कान में हुणायो। हाँ। तो के ओ उकळतो तेल डावे कान में नोवो नी, हाँ। जणो ओ शब्द पाछो बारे निकळी। उणे के बापजी आ बंदूकड़ी अठी मरण दो, रेवण दो। चौपड़ी। जणो डूंगरपुरी जी महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी। अरे। बर्तन जोई वस्तु वारी है, ज्यारो ईरखो नी आवे, ज्यारो अणेसो नी आवे। आवे। जणो लिखे। अरे। केवे अमना बाई। खमा। के गूंथ लाई मालण सेवरा अपणे सतगुरां ताई। ताई। के सरवर पाणी में गई एक इसरज देख्या। अरे। अरे एक कमल दो पांखड़ी जामें भंवर लुभाया। लुभाया। अरे गूंथ लाई है मालण सेवरा अपणे सतगुरां ताई। फिर अमना बाई गुरु महाराज रो बधावो लिखे। अरे। कि आओ कनी पांचों ही सहेलियां गुरुजी रे अचला सीवावां। अरे। अरे कई सीव्या कई सीवसी गुरुजी रे अंग लिपटावां। लिपटावां। अरे गूंथ लाई है मालण सेवरा अपणे सतगुरां ताई। फिर कहवे। अरे। कि आज धराऊ धोरा दीसे धुंधला, गहरी गहरी विरखा छाई। छाई। आज धराऊ धोरा दीसे धुंधला, गहरी गहरी विरखा छाई। अरे। अरे आवे हरि रा हरिजन पावणा जणो आंख फरूके डावी। डावी। अरे गूंथ लाई है मालण सेवरा अपणे सतगुरां ताई। अमना बाई के गुरु रे प्रति एड़ो भाव हुए। हाँ। गुरु और भगवान में कोई अंतर है कोनी। है नहीं। सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। तेल। अरे प्रेम की घाणी पीस ले, फिर देख ले उनका खेल। जणो अमना बाई के। अरे। डोरी लागी हरि रे नाम री म्हारे सतगुरु हासी। हासी। ऐ डोरी लागी हरि रे नाम री म्हारे सतगुरु हासी। अरे। अरे बाई अमना री है वीणती, साहिब है म्हारे माथे राजी। राजी। अरे गूंथ लाई मालण सेव रा अपणे सतगुरां ताई। ताई। गुरु रे प्रति एड़ो प्रेम वे, हाँ। भाव वे। हाँ। क्योंकि नफो है वो है भाव में। भाव में, वस्तु में कोई नफो नहीं। हाँ। जड़े आप जड़े कने के, ए भाई, अठे फरे कीकर, जीमणो है? हाँ। हाँ, जीमणो तो है, पण घर रो धणी कठे? अरे। तो के घर रे धणी कहूँ करावणो, दो परे मैं परा दे दांत कसाई रा। हाँ। के ना। अरे। घर रे धणी बुलाओ। बुलाओ। राजा बलि ने बुलाया। खमा। के महाराज, थे मुंडे हूँ मांगो नी। हाँ। जो कोई दान तैयार हूँ देवण ने। देवण ने तैयार हूँ, आप भोजन कर लो। अरे। के नहीं भाई, मैं मांगू, हाँ। तू देतो वे, अरे। तो मने हाथ में जळ भरा। अरे। संकल्प भरा। खमा। जारी ले। अरे। राजा बलि संकल्प भरावे। खमा। जो बलि रा गुरु हा शुक्राचार्य मुनि। अरे। गुरु रो एक दायित्व वे, हाँ। लक्ष्य वे। अरे। ये के वो कसरो आयो। हाँ। डाब वे न घास। अरे। उणने तिनके हूँ गोदो दियो। खमा। डावोड़ी आंख दायणे ही फूट गई। अरे। आंख फूटी ने मों पाणी आयो, हाथ में संकल्प भरी गयो। अरे। अन महाराज तो आंख फोड़ान साइड में हो गया। खमा। आज यहाँ कौन आंख कीवड़ी हुकरियो तारो है। अरे। वे शुक्राचार्य मुनि। खमा। आंख फूटी, भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। भगवान बोलो। अरे। कि बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। 2.5 पावंडा जमीन सहीजे। ओ हो हो, बलि के महाराज, मैं देखियो हीरा पन्ना मांगो। अरे। हाथी घोड़ा मांगो। अरे। अब मंगल माँ तो घणी। हाँ। जठे 100 उठूं 2.5 पावंडा नाप लो। भगवान मन में कह रे, क्यों होश करे, थने तो इतने हिसकी आई रे। अरे। डोकरे देह बधाणी शुरू करी। अरे। अरे माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। है माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे पराग बड़ रे पौन, कीकर समायो सांवळा। डोकरे देह बधारी। तो हाथे लकड़ी रो डंडो हो नी, वो ही हाथे हाथे बधे। उणने कोई जड़ो नी, कोई कोपड़ो नी। बड़ सेव्या बड़ होत है, भौ 52 भुज डंड। अरे कर से पकड़ी कांबड़ी, वो जाय लगी है ब्रह्मंड। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। अरे दादू लकड़ी यूं बढ़ी, बिन कूपळ बिन पात। के का तो मारो वचन पूरो कर, नहीं तो सत हार जा। बलि के महाराज, मारी हेठा गुरु धारण कियोड़ा। सत तो मैं नहीं हारूं, तो के मैं 99 यज्ञ किया और पांच तत्वों री आ देह है, शरीर है, इणने माथे आधो पांवडो दो। भगवान डावे पगूं लात दीनी, भेल दियो हातवें प्याळ। के मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। है मन सीती पड़ी रहे न हर सीती तत्काल। अरे वो बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। पण बलि में बळ घणो, भगवान री डावोड़ी टोंग पकड़ ली। 4 महीना बारे को आवण दिया। लक्ष्मी जी गया नारद भगवान के, मोरे घरां धणी कठे? के बलि पकड़ियोड़ो बैठो। तो के थे छोड़ान लाओ। नारद जी के मारूं जाईजे कोनी, थे आप खुद जाओ परा, थने युक्ति बताऊं। के केड़ी? के बलि रे हाथ रे डोरो बांध देजो, बलि ने धर्मभाई बणा देजो, अने बलि थोरे घरे धणी ने। जणो आज ही देखो राखड़ी पूनम रो दिन हो। अरे। जान बलि रे हाथ रे डोरो बांधियो। खमा। बलि लक्ष्मी माथे हाथ फेरियो। अरे। बेन केन बतलाया। हाँ। के बेन थने अठे रसातल में दऊं कहूं? अरे। देवण ने कोई मारे कने वस्तु है कोनी। जणो लक्ष्मी जी के, अरे। दध सुत के नीके बख्शीश। बख्शीश। अरे। दध क्या करे समुद्र ने। खमा। और समुद्र रो बेटो है मोती। अरे। अने आपणे आंखों में हुए मोती। मोती। के थारे ने मारे आंखों धके ऊभा है, थारे ने मारे बीच में ऊभा है, थारे बहनोई ने छोड़ दे। अरे। बलि के आ बात मारे हळे को आवे। हाँ। जणो पाछा गया लक्ष्मी जी। अरे। ब्रह्मा जी भगवान नूं मिलिया। खमा। ब्रह्मा जी गया बलि ने के छोड़े कि नहीं भाई? अरे। के छोड़ दे, थे रह जाओ अठे। हाँ। भले मोटो भाई रे न रे, भले छोटो भाई। अरे। पण अठे आपणे खाली जगह नहीं रे। हाँ। जणो 4 महीना ब्रह्मा जी रिया। अरे। डोकरो पछे भोळानाथ गया महादेव। खमा। के भाई छोड़े के नहीं? के छोड़ दे, थे रह जाओ। अरे। 4 महीना महादेव। खमा। अन 4-4 महीनों रो आज ही तीन ही देवताओं रो पोरो लागे बलि रे द्वारे। अरे। क्यों? खमा। क्योंकि हात जणा हागे शरीर में धरती माथे आज ही सजीवण है। अरे। हनुमान जी महाराज, खमा। अश्वत्थामा, अरे। राजा बलि, अरे। एड़ा हात जणा हागे शरीर में धरती माथे। हाँ। जणो आज ही के नहीं, ब्राह्मण आयो कोई है, शब्द विद्या निधान हो। हाँ, काशी में पढ़ परा। काशी में पहला पढ़ाई होती। हाँ। पढ़ाई आए, गांव में आयो, अपने हिंडली जागीर गांव जेड़ो गांव। अरे। बड़ो इने बैठे बैठे विचार कियो रे, कोई धंधो ही कोनी। हाँ। अने बैठा बैठा कहूँ करो? अरे, हाँ। वो गांव में खोल दियो दवाखानो। हाँ। और बारे लगा दियो बोर्ड। अरे, मोटो। मोटो। हाँ, होर्डिंग। होर्डिंग लगा दियो कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज करियो जावे। नी इलाज वे उणने तो 1000 रुपया हमें उन पेशेंट ने देणा। ने देणा। हमें उठे कुण नी जावे, कोई माथे उतरणी गोली लाणी वे तो उठूं लावे। भाई नी उधड़ी तो 1000 रुपया लाओ। हमें कोई है दवाखानो, अणे के रे बामण दवाखानो लगान आवड़ा केड़ा शटर बंद कराया। उणे बीमारी रो कांई ठा। आपे जाऊं 1000 रुपया लेन आऊं। ओ गयो जान ऊभो रियो। अरे। के बोलो। बोलो, बोलो भाई। के सा बोलूं कहूं, कईं खाऊं नी। हाँ। तो मारी जीभ माथे कोई खावा रो टेस्ट आवे नी। स्वाद आवे। ब्राह्मण ने एक बच्ची ने राखी, बच्ची ने कहे, बेटा जा तो मों 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी। हाँ। लान दो तीन बूंदों नाखन जीभ माथे। अरे। बच्ची गई, 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। खमा। दो एक बूंदों नाखी ने के, "उर्र, तो पेट्रोल है।" हाँ। के कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी जीभ रो टेस्ट आयो, लाओ 300 रुपया। अरे। एने के बेटो 1000 रुपया लेवण आया, 300 गमा दिया। हमें। एने के काले जाऊं 1000 रुपया लेन आऊं। आवो। और दूजे दाण बोलो। अरे। के सा कहूं बोलूं? हाँ। कहूं मारी याददाश्त गी परी। गी परी। मने कईं याद रेवे कोनी। रे ही नी। हाँ। हाँ, जरो कहूं सब्जी खादी वार मने याद रे कोनी। रे कोनी, भूल जाऊं। भूल जाऊं। हाँ। अरे ब्राह्मण बच्ची ने कहे, बेटा जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। हाँ। लान इन गले में नोक बूंदों। हाँ। के नाना, वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। के कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई। आई। लाओ 300 रुपया। हाँ। कलूण बात याद। के बेटा 1000 हो में 300 भले गमा दिया। हाँ। काले जाऊं 1000 रुपया लेन आऊं। आवो। और तीजे दाण ऊभो रियो, बोलो। अरे। के सा बोलूं कहूं, मारे आंखों री जोत गी परी। अरे। आंखों कईं दीहे कोनी। दीहे कोनी। हाँ। ब्राह्मण कह्यो, इन बीमारी रो मारे कने कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। हाँ, लाओ। उणे फटाक 100 रुपया रो नोट पकड़ायो। अरे। के वो तो 1000 रो कोनी, 100 रो नोट है। हाँ। के कोई बात नहीं, आपरे आंखों री जोत आई री, लाओ 300 रुपया। हाँ, दीवण लाग गयो। दीवण लाग गयो। हाँ। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से वैर बलि पाताल सरियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे ब्राह्मण लात दी हरि उरु पर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। अरे महाराज। भगवान ने हार खाणी। खाणी पड़ी। जणो कहे, अरे। के जागो श्याम मनोहर माधव भौम दशन रिपु टेर कियो। अरे। जल सुत मिंत सुतापति न्याति तां वाहिन मिल केल कियो। अरे। हरि वाहिन रिपता सुत बंधव अम्बुज सुत को दान दियो। अरे। और जागो श्याम मनोहर माधव भौम दशन रिपु टेर कियो। टेर कियो। अरे महाराज। भगवान श्री कृष्ण खमा। जेको ने जसोदा जी के बैठो ऊपरो। हाँ, उठ जा, उठ जा भाई। भाई उठणो टाणो हो गयो। समय हो गयो। अरे। प्रभात हो गई। हाँ। जल लो बेटो है कमल रो फूल। खमा। कमल फूल रो मित्र है सूर्य भगवान। अरे। और सूर्य भगवान री बेटी है कालिंद्री। कालिंद्री। और कालिंद्री रा पति है भगवान श्री कृष्ण। खमा। और उणां रा नाती है अनिरुद्ध जी महाराज। अनिरुद्ध। और अनिरुद्ध जी महाराज रे संवारी है सक्वो अन सक्वी। सक्वी। सक्वो अन सक्वी रात री टाइम कदी भेळा रे नी। क्योंकि प्रभात वे जणो सक्वे रे सक्वी रे मिलन नो वे टोणो। टोणो समय। कवि रो कहणो मतलब है सक्वे सक्वी रे मिलन नो टोणो हो गयो, यानी उठणो समय हो गयो। भोम कह्या करे धरती ने। अरे। इने खाया करे जवो। जवो। जवे रो दुश्मन है कूकड़ो। कूकड़ो। भाई कूकड़े बोंग मार दी, कूकड़ो बोल गयो, अने हाँ। प्रभात होगी, उठणो समय हो गयो। नहीं तो वा राजा वाली बात। अरे। राजा रे रावळे धके कोई घोड़ों रो व्यापारी आयो। खमा। कोई काठियावाड़ रा। अरे। मालोणी रा। हाँ। घोड़ा लेन आयो। अरे। बारे ऊभो संतरी। खमा। रावळे रो। हाँ। पूछे रे, इन घोड़े रो काई मोल है? अरे। तो व्यापार करे जको तो उणियारे ऊं ओळखे। हाँ। भाई, वो लेवाळे की डटा दे। हाँ, बे तो ही। पण के थूं क्यों माथाकूट करे, थारूं घोड़ा लईजे कोनी। ये तो कह्यो राजा रो आदमी। हाँ। सा करते बेटी केतली गरम घणी वे। हाँ, डोडी वे। वे तो सा हुए। हाँ। पण केतली तैयार गरम होय। हाँ, हल्ली होय। राजा रो आदमी के मोरूं घोड़ा लईजे कोनी। अरे। गयो राजा साहब ने जान कह्यो, राजा साहब, बारे एक घोड़ों रो व्यापारी आयो है। हाँ। बढ़िया घोड़ा लेन आयो। अरे। अने अपने रावळे में राखे जैड़ा है। राजा के रे एड़ा घोड़ा तो हालो देखो। हाँ। राजा साहब घोड़ों में फिरतो फिरतो एक घोड़ो पसंद करियो। अरे। राजा पूछे रे, इन घोड़े रो काई मोल है? खमा। तो वो तो उणियारे ऊं जाणे, उणे कह्यो, हजूर, आप नगरी रा धणी हो। हाँ। नगरी रा राजा हो। अरे। घोड़ो मैं रावळे में भेंट कर देऊं। हाँ, फ्री में। घोड़े रा रुपया आपरे कनूं लऊं नी। लेकिन घोड़े री आदत खराब है। हाँ। अन घोड़ो कोई साहब रावळे में नुकसान कर दे, हाँ। तो आप बाबजी मने सजा परी दो तो टाबरों सेटी का दो। अरे। राजा जोगी अगंदल ज्योंरी उल्टी रीत, रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। और भूल चूक महाराज भरोसा कदे नहीं करना। राजा के रे एड़ो काई है, कह तो परो। अरे। वो के हजूर, ओ घोड़ो किनी सवार ने माथे बेवा दे नी। ओहो, राजा के रे आ ईज बात है। अरे। मारे रावळे में घणी फोकट रो आटो तोड़े। हाँ। हमार छाड़ बताऊं। अरे। बुलाया घुड़सवार बारे। खमा। चाढ़े घोड़े रे माथे। अरे। घोड़ो हन्नानाट करन धकले पगों वे अधर। हाँ। सवार ने पटक। अरे। माथे पग दे। खमा। खत्म कर। हाँ। अन एके पाड़े जाए ने ऊभो रे। के बी 25-108 तो मार दिया। अरे। राजा कहे रे बेटो, नुकसान होण में तो कोई कमी री कोनी। पण आपे जबान में बंध गया। हाँ। अने सजा तो आपे दे नी सको। अरे। जणो राजा ढिंढोरो पिटवायो। खमा। गांव में हाको करायो। अरे। कि एड़ो कोई है, एण घोड़े माथे सवारी करन बतावे, उणने राज खजाने रे मों मूंडिये रे मांगियो इनाम देवां। इनाम लेवण कुण नी जावे? अरे। मारे जेड़ा कोई बोयो खोसता गया भाई, इनाम लेना। हाँ, हाथों हाथ। मेळो लागो। अरे। जरे कोई चौधरी साहब जावे, बल थेलो लियोड़ा। हाँ। चौधरी साहब विचार कियो रे, रावळे तो एड़ी कानी भीड़। भीड़ है। आपरो बल थेलो रोकन गया के राजा साहब, एड़ो कानो मेळो है? अरे। राजा कह रे, इण घोड़े माथे कोई सवारी करन बतावे, उणने मूंडे रे मांगियो इनाम देवां। तो चौधरी साहब कहे, राजा साहब, मारे आंखों देखते 108 साड़ो देखो। अरे। राजा कह रे, 20-25 रो ढिगलो करा दियो, भळे क्यों मरावे? अरे। कि एक तो मारे कहणे हूँ साड़ो। साड़ो। चौधरी साहब रे कहणो 108 ने भळे साड़ियो। अरे। घोड़े री तो भाई आदत, घोड़ो धकले पगों होयो अधर। हाँ। सवार ने पटक खत्म करने के बाद जान ऊभो रह्यो। अरे। अन चौधरी साहब राजा ने कहे, राजा साहब, मेरे समझ में आ गई बात। हाँ। इण घोड़े ने मारे घरे ले जाऊं। अरे। 7 दिन मारे घरे राखूं। खमा। और हातवें दिन थाने इणे माथे सवारी करने बताऊं। राजा कह रे, 7 दिन कोनी, चौधरी ने कह्यो, तू भले 7 महीना राख दे। हाँ। मने तो इणे माथे सवारी करने बतावण। बतावणी है। चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। अरे। अपणे गायों रे, भैंसों रे ने सार बाड़ा ठायेड़ा होवे। हाँ। उणे बाड़े रे मों ले जान घोड़े ने रोक्यो। खमा। चौधरी ने पतो मालूम हो कि घोड़े री आदत खराब है। खोटी है। पण चौधरी देखी, आपे सड़न तो तुमार करो। हाँ। चौधरी साहब सड़िया घोड़े माथे, घोड़ो धकले पगों होण लागो अधर। अरे। चौधरी पीठ माथे दे हाथ ने कूदन हमें जान ऊभो रह्यो के माथे आवे ने बेटो मार दे। अरे। चौधरी के ओ समझ में आई। हाँ। ई घोड़े रे कोई उलाळ पड़ियोड़ो। हाँ। तो बल थेलो उलाळ वे ने। अरे। ज्यों कोई इण घोड़े रे उलाळ पड़ियोड़ो है। अब बल थेलो उलाळ वे, जुआं रे माथे भार दो जणो दराळ हो जावे, ठीक हो जावे। अरे। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करनो? खमा। चौधरी साहब रे घरे सिमट रा कटिया खाली होयोड़ा घणे पड़िया। हाँ। रेत हूँ भर भर घोड़े री नों माथे टेरना हरू किया। किया। हात आठ कटिया टेरिया। अरे। अन घोड़ो माथो ही ऊंचो नी करे। खमा। क्यों? भय बह गयो। हाँ, डर। डर बह गयो। हाँ।